बतावा घर के काम काज ना करे ने कहूँ काम नहीं करवावत। मैं गेहूँ काट के छत पर धइल बटे तनी 2-4 गो मोटरी ना उतरवैती दिन रात खाली पढ़ाई में हमारा तो लागते नहीं कि पढ़े ली कि हमारा तो बुझाते नहीं कि पढ़े जात ली उनकर मन में का चलत का नहीं के चलत आए बताओ बिटिया कैसे करे के चाहे कि कहूँ घर के कामे नहीं की करत काम करत करत मैं हमार गोड़ हाथ टूटे लगा तो थक जाता नहीं एकदम आ दिन रात एगो जो काम रहा तनी ते कापी किताब उठा ले तड़ी आ सर देना जा तनी स्कूल ले जा तनी स्कूल एगो हाथ का मोबाइल दे देले बना लो हाथ का मोबाइल ले ले तली आ पूछला पर कहतले कि मैं लइका लइकी लेके जाता हूं हमारा तो बुझाते नहीं खे का दिन भर बड़ा करत रहतल माने हम बड़ा करतनी हैं बैठी एकरा पर बैठी त ना बैठम नहीं तुम बैठा ए पर जाय दिना बैठम आधा बैठ जाए के हो ई बताई हां कि माने दिन रात हम काम करत थक जातनी सही बात बा हैं सही बात बा हम छाता पर गेहूं काट के धइ रहला त 2-4 गो मोटर रहला कनिया के ए बुची तनी चला उतरवा द त कहतली हम ना उतरवाई हो हां हम जातनी पढ़े जातली तो घर के काम ना की कर सकत ठीक बा तू ना मानतनी ओकर पढ़ाई क्लास चलत होई त ना करत होई त का हमनी के रहती या तब कह देती या का दिक्कत बा हते को मोबाइल ले बाड़ी स्कूल में मास्टर मोबाइल लेके ढुके देला एगरी ऑनलाइन क्लास हो गइल बा हो ऑनलाइन हां ऐसे हमार ना बुझत रहे से बोलत न बाकी हमारा लागत मोबाइल देहल जान तलू एगरी बड़ा दिक्कत बात मानतनी घर हो जा स्कूलिया में ज्यादा दिन नहीं खे जाता 2-4 दिन जाती है तो घरवा रह के पढ़ी ना त आजकल मोबाइल देबे लायक त नहीं खे जाय दे हम पढ़ा लिखल आइलो ने कि तब हम का जानता नहीं ऐसे तनी बोल देता नहीं जान दो एगरी जमाना बहुत आगे चल गइल बा मोल जितना काम होता कंप्यूटर ले मोबाइल ले होता समझत लो ठीक बा होता बाकी जू के अनुसार देख के लेकिन के मोबाइल देखे लायक नहीं के समझत नहीं यही ना बतानी तोरा ले लेकिन का करबो और पढ़ल लिखल ना रही ना तो घर में बियाह शादी ना होई हां ये दादा हमनी के दिक्कत होई लायक खपाई के खोजे में आ 2-4 क्लास पढ़ ले ही त मान तनी बढ़िया घर बर देख के ओके खेद ना मने बढ़िया से अथु क दियै हां त का करे कहन दे उ बियाह करे और कहीं अच्छा खेदल कहीं बात के बा हां चल खाना ना खाइम का भूख तो लागल बहुरू को गहुआ छोटका घर ही न रहले हा ओकरा ले ना चढ़ावा देले हां उ त हने गोइलन कहतन कि हम ना उतारम त हम के कर से कहि हम अब थाक गने त आके जे बैठ गने तन जरा हवा लागत रहत जाय दो ओकरा के बोलियो उलिया मत जाय दब जौले लइकन लड़कपन बात तोले करत सर मानतनी हमनी के न बानी जा का हां तब का बाकी देखी हमारा उनकर बुद्धि विचार से हां निमन व्यवहार नहीं खेलागत का कुछ दिक्कत करत का अब रौरा हम त कम के हमर बहिनिया के कहती है त हमारा लात जूता नहीं खेनु खाए के हम भाई पिटाइल नहीं के अपना नैहर में हमर घाव लागी तो जाय तो तनी मनी गलती करते भी तो करे के समझा बुझा दो अपने घर के न मैटर बा मुहा में अब हमारा ले मोइल बात बतावल तोहर जरूरी बा जे मुहा में करखा पोतई तो ये तारा बुझाई कौन चीज का कहलू ह कुछ ना कनी है चली घर में खाना पहले भूख लागल बा खाना द त चली चला जाए द एरा मोबाइल गई रहे त निमने है दिन कट गइल हटे नहीं ते में का चलो वैसे भी एबरा निमनो क्लासो भइला उनका से भेटो हो गइल हटे कहले रहन कि पूजा में चले लेकिन बड़ा उनका मोबाइल तो हमरा से सुंदर बटे हमारी का बटे चाहे एगो नया मोबाइल और उनका से मांग ले हम ले वैसे तो भयो कहत रहन कि एगो आईफोन देवे के पारे एगरी मैं जिसका मोबाइले से होता तो मोबाइले ना रही तो जिंदगी कोना काम के बा बड़ा मस्त सारा मौज खेल मिजाज थक जाता ई का रे मोबाइल और का हटे जब देखो मोबाइल चलावत रहत लू भाई पढ़े गई रही लेके पढ़े के छोड़ दिया बा पढ़ न तो भैया का हम जानते बाड़ी हम भैया के बात ना सुनी ना इहो जान जा तो भैया ने कहलन के ले जा मोबाइल यही समय काम मोबाइल देख के सा कइले बाड़ा दे मोबाइल दे छोड़ हाय के करके खोल फोटो बारे मोबाइल माई कहले भैया देला बान तो हम का जानत नी ठीक भैया से पूछा तो नहीं जो पानी लिया पहले मैच खेल के आइल भाई मिजाज थाकल हो जो मैच खेल के आइल बनी अब तू कहन के बाहर दिन भर पहाड़ उड़ाट राय मैच खेल के आइल बनी बोलपुर हमारे तो जानते बाड़ू झोपड़ावा महीने के बाद पानी जल्दी झड़ दे का वो भैया का कर मोबाइल दे तो
अरे मैं कमला कमला का फोटो सेव कर ले अरे यार भैया हो ला पानी पानी धर पानी ए जरा तू हेले ना भैया क्या दे कहाँ बड़ा भैया हो का हाला करे ले रे हत भाई मर्द बैठा है यार बैठा मर्द बैठा है मोबाइल दे देता बराबर है तो करती है ई पढ़े ले ना का सियाई बाड़े तो पढ़े ले हां है देख मोबाइल में के कर फोटो बा कौन कौन लइका आवत है ई क्या रे बुची काज ना भैया हम नहीं खिंचाना तो हमारा दोस्त तो खींच ले भाई सुन खींचले भाई साहब पूछा दोस्त खींचले भाई साहब तो तोरा के मोबाइल दिया था तब दोस्त के कहे के तू दे दे तड़ी ओका नहीं के मांगे लगाते सन त का करी पढ़ावत तो मोबाइल लेके पढ़ाएगा ये तर लड़की नहीं तो पढ़ावत और ये तो हम तब ए मर्दे भैया बे मर्दे पढ़ा मोबाइल देखे भाजी मैं बतिया बताऊं कहली ना तबे ले हमरा ध्यान में आ गई उतौरी आग लगा ए भाजी तू सही कहत रहो एकर मोबाइल देख लो हम में देखा वाली देखाओ के कर फोटो खींच ले पानी है ना तेरा भैया से ई तो सब का तो करी कि ऑनलाइन के जमाना बा ऑनलाइन के जमाना बा आ मोबाइल के लड़की के पढ़ावल जाला अरे त का करी ले सब दे अथु देख देखी के बाबूआ जी हम काले रोती रहल कहवी ना हां हां देखा कैसे करते हम कहत ही मार देबे देखा देखा बे हंसती है आय तोनी के झगड़े कर बसा में खोखी बैल में दवाई के फेर नहीं के तोनी के दवाई मर देता दवाई लड़की सेन दिया घर में आ दवाई बीरो ई ने कदे कि कैसे एक घर जीव जमा चलता मोबाइल दे देता मोबाइल यानी कि जब देवा पढ़ जी। लिख ली त बढ़िया तनी अथु हो हम जाए ही ठीक रही जा हमनी के जमाना ठीक रहू हां हमनी के जमाना में पढ़े लिखे के मोबाइल ले ले दे हाँ? मोबाइल दे का भैया के ऑर्डर बता मोबाइल दे दे दो के ना मोबाइल मोबाइल दे मोबाइल दे ना भैया छीनी त देवर जी छीनी मोबाइल दे मोबाइल दे ना भैया अब ना ऐसे गलती होई बोले मत कर एकदम न दे हम एकदम ना ए भैया मंगा दो ना सुन लो पहले बात मोबाइल एगो छिपा खा के मेहनत नहीं की एगो थरिया नहीं खिला जा मोबाइल अगर के देबो तो पढ़े ना जाई कोई तो कॉपी किताब लेके पढ़ो एक बार के भैया मंगा दो ना भैया ले मोबाइल आवा ओए तो मैं पढ़े नहीं हूं कंप्यूटर चलावे नहीं खुद दिमाग काम नहीं के करत और के नहीं होते मोबाइल दिमाग के नहीं एगो हाथ चुकी मोबाइल ना हमरा के किन के दियाला अच्छा जा तू वाला मोबाइल तू ले लिया देख तू घर में रह के बढ़िया से पढ़ू आ जाए के बाद तब बिना मोबाइल के पढ़ तो के मोबाइल देहल बड़ा अथु हो जाई पहले हम इनका सरिया दे तनिया बही आरामे से समझाइयो तनी ठीक ना ए भैया हम बोलियन बहुते जाई पहले जाई मारा बाबे ना तू था तू जान जल्दी गई कि बोली हार समझाई था बताओ हमनी के जुग जमाना ठीक रहे कि जतना पढ़नी जा 8 क्लास से 9 क्लास अपना बढ़िया से पढ़ के अपना घरे रहनी जाए मोबाइल के थी जमाना ना रहे आ बढ़िया से पढ़े के बा तब पढ़ ना तो वो पढ़े छोड़वा दे जानलू मुँह देखावे लेकिन छोड़ चला घरे